ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। संगवारी मन ला राम राम। तुमन ला यदि ये मंत्र के भावार्थ पता होय संगी, ये मंत्र ह का जीवन में उतारे जाथे, है ना? ये मंत्र यदि जीवन में उतर गे ना, तो वो हमार जीवन के जेन 3D हे, वो गायब हो जाथे और दूसरा 3D जीवन आ जाथे। अच्छा, ये जीवन के तीन 3D गायब हो जाथे। ये तीन 3D का चीज हे? देख, पहला कोण का हे? शक। आदमी ना बड़ शक्की होथे आजकल का। पति पत्नी के बीच में कोई शक आ गे ना, ये शक रूपी कीड़ा ह, हाँ, तो फिर समझ के उनकर गए मरे बिहान हे, गैया गति हे उनकर। काहे? अरे, भरोसे नहीं होय पति ले पत्नी ऊपर और पत्नी ले पति ऊपर, त नान नान बात में शक करे लागथे गा। तैं ओला फलानिया ले देख के तैं हाँसत रहे, गोठियात रहे, तोर ओकरेच लंग तैं फंस गहेच लगत हे। हाँ, त गे न जीवन बर्बाद। अब पति भी कोनो कति ले आथे बाहिर ले गा बूता काम करके, अब पत्नी ऊपर शक होगे कहूँ, हाँ, ताक झांक में लग गे। हाँ, मैं नहीं रहूँ त फलानवा आथे त भारी हंस हंस के गोठियाथे। हाँ, तुहार ओकर बड़ा लटर सटर हे। अब होगे ना शुरू, अब गए ना परिवार के ऐसी की तैसी होगे, सारा शांति खत्म होगे, सारा आनंद खत्म होगे, सारा प्रगति खत्म होगे। तो संगी संगवारी हो, ये शक के जेन कीड़ा हे ना, वो दाम्पत्य जीवन में बहुत आथे, पति पत्नी के बीच में बड़ा आथे। काहे? अरे, अतृप्त काम वासना गा, हाँ, एक दूसर का समझे नहीं रहे, एक दूसर के पहली ले मन में शंका के बीज बो जाथे। बिहाव होथे तो दाई ददा का कथे, "अच्छा गोरिया नोनी लंग बिहाव करबे त मोर बाबू हे ना, ओकरे मोह म मोहाय रही।" हाँ, अब बाबू के, नोनी के दाई मन त का कही ददा मन, "अच्छा हैंडसम लड़का लंग बिहाव कर, अब तो हमर नोनी हे ना मोहाय रही बाबू लंग।" अब यही ना, ये मोहाय रही के चक्कर ह तो शक के बीज ल बो देथे गा। हाँ, अब अरे जीवन में अच्छा अच्छा रहे, हैं? अरे जैसने भगवान देथे शरीर ल तैसने रथे गा, ये सच्चाई से हम कहाँ भागबो? तो जीवन के सुंदरता यदि रही, दोनों के गुण ह अच्छा रही, दोनों के समझदारी बढ़िया रही, दोनों एक दूसर ला समझे के कोशिश करही, यही समझे के कोशिश में तो जीवन ह चलथे गा। हाँ, नवा नवा हवस त खूब तोर उपहार ला दिहिस, त खुश हो गए। अब बाद में नहीं लाय त शक करे लागे कि अब पहले तो मोर बर बड़ा लात रहिस, अब काकर बर लात होहय, ये भई गे दूसर के मया में फंस गे। अब एक दूसर ह अइसने शंका का शक में, शक माने शंका ह तो थोड़ा कन ओमा भरोसा नहीं रहे के प्रमाण खोजथे शंका ह, पर शक तो भीतर से भारी मजबूत रथे कि मोका पक्के पता हे, ये ह ना फंस गए हे कोई ला, ये फलाना लंग ऐसे करत हे, ये घर के पूंजी ला बर्बाद करत हे, ये ओकर लेके सब पूंजी का ढोवत हे, ये ओकरे पीछे सब बर्बाद कर दिस। अंदर से भारी भरोसा और कुछ भी प्रमाण नहीं हे ना। कौआ ह तोर कान का लेगे कह दिस पड़ोसी ह, अब कौआ के पाछू भागत हे जीवन भर। अब कान कइसे छू के देखत नहीं टमर के, के दे त मोर देव हाथ में कान हावय गा कहिके। त शक के जेन कीड़ा होथे, ओला कोई दूसरा नहीं निकाल सके। हाँ, वो ओकर घुन ह ओकरे भीतर पैदा होथे और वही ल खा जाथे। कैंसर ह तो कोई दिखबो करथे गा, हाँ, ओकर मवाद बनथे, पीप निकलथे, तो वो बस्साथे, पीरा होथे देव हाथ में। पर ये जेन शक रूपी कैंसर जेकर मन के भीतरी घुस गे ना, वो भारी जीवन भर पीरा गा, भारी पीरा में जीवन गुजारथे। मैं तो कई झन अइसने संगी जानथंव, जेन ह आथे, हमन ला गोठियाथे, "गुरुजी ऐसे हे, वैसे हे, ओकर चाल चलन बिगड़ गए हे, मोला पक्का पता हे।" त पक्का पता हे त ओका मान ले, अउ जीवन म ओका ग्रहण कर ले भाई, तो नहीं, ये कैसे होहय, तो ओका लेके आ संग म, नहीं, मैं ओकर संग म नहीं ला सकंव। काहे? अरे भेद खुल जाहे गा, संग म रहिबो तो सामने म बात होहय, चरफोर हो जाहय, अउ जहाँ चरफोर होइस, तहाँ तोका प्रमाण देहे ल पड़ही, अउ प्रमाण नहीं पाय, त फिर कुटे ला पड़ही। हाँ, त सामने में नहीं हे, पीठ पीछू सब एका गोठियाथन। हाँ, ये पीठ पीछू वाला हमार पोथी पुराण चलथे। तो जतका शक करइया हमार महतारी मन हे ना, माई लोग मन हा, मैं अपन जीवन ला बर्बाद मत करय मा, शक करे से ना कुछ होवय नहीं। शक करे से ओकर तो कुछ नहीं बिगड़े, पर तोर तो बड़ा बिगड़ जाए। ओसने जतका हमार पुरुष संगवारी मन हा, उहू मन अपन अपन पत्नी ऊपर शक मत करे करब। शक करे से ना कुछ हासिल नहीं होय। काहे? ओकर वो ऐसे बीमारी है जेन ह तोर भीतरी ही पैदा होय और तोही ल खा जाय और तही ओकर आहार अच। तोर सब जिंदगी के अच्छा अच्छा चीज का वो पूरा डकार देहे। और जब तक तैं नहीं मरबे तब तक वो बीमारी वो नहीं मरे। तो जब हमन गायत्री मंत्र ला जब बोलथन ना, ओम भूर्भुवः स्वः, त तीनों लोक ला प्रणाम करथन, है ना? अउ वो दुख स्वरूप का हमन छोड़ के सुख स्वरूप ले याद करथन, कल्याण स्वरूप ले याद करथन, मया स्वरूप ले याद करथन, प्रेम स्वरूप ले याद करथन, है ना? तो कथन के हर प्राणी मा हे भगवान तही हावच। तो जब हम वो प्राणी मा भगवान के देख लेबो, अउ तो हम वो शक के जेन कैंसर है ना, वो ही लंग ले खत्म हो जाए। फिर तैं शक करे में कुछ बात बने तो कर भाई, बात तो बनना नहीं, उल्टा बिगड़ना है। तो शक के जगह में ना विश्वास कर, शक के जगह में विश्वासी आत्मा ला जगा दे। जब जब तोर मन में कोई शक होवय तो कहि दे कर, ओकर करम ओकर लंग रहे, मोर करम मोर लंग हे। भगवान घर उहू जवाब देहे अपन करम के जवाब, मैं अपन करम के जवाब मैं देहूँ। त अपन मन का अतके कन को समझा लेहे ना संगी, के ओकर करम के ओ जानिही परिणाम, अउ मोर करम ह मोर साथ हे, मोला अइसना शक शुबा नहीं करना है, मैं विश्वास करत हूँ। फिर मैं शक करके ओकर काय बिगाड़ ले हूँ? हैं? मैं तो अबे अपने जीवन में तो मैं कुछ नहीं कर सकूँ। मोरे सोच, मोर मन हंते तंते भाग देथे, तेकर तो मैं कुछ नहीं उखाड़ सकूँ। तो फिर दूसर के मन में ओकरा का उखाड़ ले हूँ? हैं? ऐसे सोच के जरा तैं अपन दिमाग ला, मन ला मढ़ा ले कर, शक मत करे कर। और दूसरा, और जेकर कहूँ मन में शंका आगे गा, आजकल कतका जेल भरे पड़े दादा, चरित्र शंका म अपन पत्नी ला मौत के घाट उतार दी। कतका मया करत रहिस नोनी ह एकर बर, कतका प्रेम लगा के दोनों बर बिहाव करिस, लइका बच्चा हवय। अउ एक शंका है ना, पूरा घर ला पूरा बर्बाद कर डारथे। अब तो बड़ा दोस्ती हे गा, अउ दोनों दोस्त के बीच म एक तीसरा आथे खलनायक शकुनी, वो शक के बीज ल बो देथे। अब वो शक के बीज शंका में बदल जाथे, त भाई के दोनों के दोस्ती तो गए। पहले जेन 36 रहिस, पहले जेन 63 रहिस हे, अब 36 हो गए। छत्तीसों नहीं दादा, मार काट में उतर जाथे भारी। अरे आँखी फुट्टे तो कने सुहा के देथे, अउ ओकर देखथे तो जी जरमराए लागथे, अउ मौका परे मा ओकर रस्तो निपटा देथे। अउ जेन पहली भारी संगी गा, एक दूसर के ऊपर जान देवैया संगी, मैं तोर बिना रह नहीं सकंव, मैं तोर ऊपर जान लुटा दे हंव। हाँ, मैं परसों एक झन संगवारी आ रहिस हे, तो अब उनका 10-12 साल के लइका हे दू झन, अउ कहत हे, अब हमर एक पल नहीं ओकर लंग निपटे गुरुजी, अब बड़ा जीवन में हम भारी तंग आ गए हैं। तो का हो गे गा बाबू? तो कथे, मैं ऑफिस जात हंव, तो वो मोर फोन में बीच बीच में लगात रही, हाँ, तो मोर फोन का चेक करथे, भारी शक करथे गा मोर ऊपर गा। ऑफिस में अब भाई चार झन माई लोगन हे, चार झन हमू हन, हाँस गोठिया लेथन। अब ओतके मोर भाई के गोसाइन की जर जर भर भर करत रथे। अउ वो दिन जहर महुरा ला खा लिसे लिख के कागज में कि दूसर लंग एकर लटर सटर हे, मैं मरत हंव कहिके। अउ मोरो मन में शंका होथे एकर बर। जब मैं आहंव, त चल न बाजार कती, वो चल न चाट पकौड़ा खाए, चल न ओकर कती, फलाना चीज ले लेतेन। अउ एकदम भारी समहर पखर के जाथे। अउ ओकर बाद तहाँ वो दुकानदार लंग बड़ा मुचुर मैया करही, वो गुपचुप वाले लंग बड़ा हंस हंस के खाहय। अब भैया तो कहिबे नहीं करे। अउ ये है ना, जब गुपचुप खाथे तो 2 पैसा कम लगाथे, मोर लंग वही साले 2 पैसा ज्यादा ले लेथे गा, हैं? अउ बस में जाथे तो एक लंग पैसा कम लेथे, मोर लंग ज्यादा ले लेथे। अउ साग भाजी बर दुकानदार लंग जाथे तो एकर लंग कम भाव लगा लेथे, मोर लंग ज्यादा भाव लगा लेथे। मोरो मन में शक होथे कि कई झन एकर यार हे कहिके, लेकिन मैं अपन मन ल सोचथंव, अरे भैया, जे एका अपन करम ल ये जानही, अपन करम ल मैं जानंव, कहिके मैं ना अपन मन के शक अउ शंका का हावी नहीं हो देंव। विश्वास रखथंव, मोर मन में शांति हे। एकर मन में तो भाई के भरे डाह हे, त में यदि शंका आ गए हे, त ओला ना अपन भाव ला सुभाव करके एकर इलाज कर सकत हस। एकर दुनिया में कोई इलाज नहीं है। डॉक्टर जाबे तो तोला गोली दे देहे, सुते रहो। मनोचिकित्सक लंग जाए ल पड़ही, मन के रोगी हो जाबे तय। जेकर भी जीवन में शक अउ शंका के कीड़ा आ गे, वो व्यक्ति हर मनोरोगी हो जाथे। ओला जाके मनोचिकित्सक लंग दवाई ला करवाए ल पड़थे। अउ तभो ले ओकर इलाज नहीं हो रहे। काहे? वो तो अंदर में रथे गा, वो स्टेम सेल ह, वो कोशिका ह, वो भीतरी में बैठे रथे वो, हाँ, ओकर साथ जियत मरत रथे, वो खाहा त उहू खाथे, वो मरही त उहू मर जाहे। तो शरीरे मर गे, तो शक अउ शंको मर गे, फुर्सत हो गए। लेकिन जीवन में जियत रहिबे त संगी, जेकर मन में शंका आ जाथे, बार बार मन में शंका होथे, तो अपन जीवन के जेन भाव हे, सोचे के जेन भाव हे, जेन ओकर विचार हे, जेन ओकर थॉट हे, जेन ओकर शैली हे, सोचे के, देखे के दृष्टिकोण, आँखी, ओला वह ना स्वभाव में बदल ले। अब ये स्वभाव अउ विश्वासी लाए बर ये गायत्री मंत्र के जेन भावना हे, जपना नहीं हे, ये मंत्र ला जपना नहीं हे गा, ऐसे बैठ के कंठी नहीं हिलाना है। एक जीवन में एक सोच, ये भगवान लंग प्रार्थना है यहाँ, और ये प्रार्थना ला जीवन में उतार, जैसे जैसे तोर जीवन में उतरत जाए, उसने जीवन से शक चले गे, घर में खुशी आ गे, शंका चले गे, घर में प्रेम आ गे, आनंद आ गे, शांति आ गे। अब देख, एला ऐसे कंठी धर के जपत रहो, जपत रहो, जपत रहो। अब मन भीतरी में शक करत हस, मन भीतरी में शंका करत हस, तो फिर स्वभाव नहीं आ सके तोर जीवन में, जीवन भर नहीं आ सके। और तै कोई के विश्वासीच नहीं बन सकस। जब तोर जीवन में कोई के तै विश्वासीच नहीं हस, तो कोई भरोसे नहीं कोई ऊपर, और ना अपन ऊपर, ना पड़ोसी ऊपर, किसी ऊपर भरोसा नहीं है, तो तै ह ऐसना जीवन का तै जियत ह, तै बता, नाली के कीरा बरोबर तो जीवन हे गा। तो अब कई झन संगी मन कथे, मोर जीवन में बड़ा भ्रांति है। का भ्रांति है? मैं ये करे सकिहौं कि नहीं करे सकिहौं, फिर ये मोर ऊपर भरोसा करही कि नहीं करही, फिर मैं ऐसे का काम न करथौं तो सही है कि नहीं है। माने हर पग पग म भ्रांति भरे है। यहाँ तक के खाना पका है तो सोचथे खाना सही बनत है कि नहीं बनत है, ये पानी मैं सही देहे कि नहीं देहे हूँ, मैं सही काम ला करत हूँ कि नहीं करत हूँ, मैं सही सोचथौं कि नहीं सोचौं, मोर घर परिवार के मन सही हावय कि नहीं है, मोका पति मिलही तेन अच्छा मिलही कि नहीं मिलही, मोर पत्नी तेन अच्छा हावय कि नहीं हावय। मतलब के जीवन के हर सांस म भ्रांति और शंका, और जब भ्रांति तोर संगी हावय और शंका तोर संगी हावय, तो शक तो तोर फेर भारी दोस्त हे गा। और जब तै शक ला दोस्त बना डरे और शंका ला मितान बना डरे और भ्रांति तोर हर सांस भरे हे, तो पतन है ना तोर निश्चित, तोरे मितवा है पतन है। फेर तै नीचे उतरबेच करबे, वो नाली के कीड़ा बनबेच करबे, वो गड्ढा म जाबेच करबे, तो जीवन म अंधियार रहिबेच करही, तो जीवन म भरभरी रहिबेच करही, तो जीवन म जलन रहिबेच करही, तो जीवन म माने मार पीट अउ लड़ाई झगड़ा, देह हाथ के पीरा, मन के पीरा, वो सब जतका प्रकार के दुख दर्द हे, वो जीवन म तो रहिबेच करही। वो तोर भारी संगी होगे, काहे? वो तोर मितवा ए। पतन के मितवा, शक, शंका, भ्रांति, ये जीवन में पतन के मितवा। यदि तै एला मित बनाए हच, शक ल अपन मित बना ले हे, शंका ल अपन मित बना ले हे, भ्रांति ल अपन मित बना ले हे, तो तोर पतन होना तय हे। तोला भगवानो ह नहीं बचा सके बाबू पतन होए से। हाँ, भगवान भी कही, "आउ जा नीचे गड्ढा म, आउ पीरा भोग, आउ प्रताड़ना भोग, आउ नाना प्रकार के बीमारी ल भोग, आउ जतका हे, जतका तोर जीवन में कीरा पर जाए।" खुद भगवान आके तोला कहि दे हे। हाँ, काहे? ये तीन डायन तोर संगी हे, तीन राक्षसिन का संगी बना ले हच, हैं? शक, शंका, भ्रांति ला। तो एकर से उबरे बर ना एकेच चीज हवय, यदि अपन थॉट ला, सोच विचार ला, भाव ला यदि सु म ले आए, कु की जगह म गा सु, सु माने सुंदर, अपनो बारे में अच्छा सोचना, बाल बच्चों के बारे में अच्छा सोचना, गोसाइन के बारे में अच्छा सोचना, दाई ददा के बारे में अच्छा सोचना, पड़ोसियों के बारे में अच्छा सोचना, जहाँ काम करथच वहाँ कर्मचारी के बारे में बने सोचना, व्यापार करथच तो ग्राहक के बारे में बने सोचना। माने तोला एके ठो तो काम करे बर हे गा, अपन विचार में गा बने सोच ला लाना है, बने सोचना। काहे घिन घिन सोचना भाई, काहे गंदगी सोचना, बने सोचना। यदि जीवन में एक मित्र आगे स्वभाव के, तो शंका और शक गायब। एक के पैत में एक इंजेक्शन लगा दे स्वभाव के ना, त शक और शंका की बीमारी गायब। अब विश्वासी कहूँ बन गए, तो अच्छा भाव से काम करत हच, तो जीवन में अच्छा हो है, अच्छा तोर सब काम हो है, जेन काम करते हैं बड़ा अच्छा हो है, सुंदर ही हो। काहे? बने बने सोचे हच गा। जब बने बने सोचे से जब कोई काम ल करबे, तो वो काम अच्छे अच्छे होबे करही। तो जीवन में विश्वास आगे तोर, खुद के ऊपर भरोसा, अपन परिवार के ऊपर भरोसा, अपन माई के ऊपर भरोसा, अपन दाई के ऊपर भरोसा, अपन बाई के ऊपर भरोसा, अपन बाल बच्चे के ऊपर भरोसा, पड़ोसी के ऊपर भरोसा, अपन गांव के ऊपर भरोसा, मोहल्ला के ऊपर भरोसा, ग्राहक के ऊपर भरोसा, अपन मालिक के ऊपर भरोसा, अपन कर्मचारी के ऊपर भरोसा। ये जहां विश्वास करे सीखे, तहां गायब भ्रांति नाम के तोर जेन बीमारी तेन गायब, अरे छू मंतर भारी गायब हो। और जब स्वभाव तोर संगी रही और विश्वासी तोर दोस्त रही, तो शांति तो अपने आप आएगा। हाँ, अरे जीवन में शांति, मन में शांति, घर में शांति, शांति शांति। तो जब शांति आगे तो आनंद आगे, प्रेम आगे, खुशी आगे, घर में शुभ होगे, घर में लाभ आगे, और जीवन के उत्थान आगे गा। तो ये जीवन के हितवा आय। स्वभाव, विश्वास और शांति, ये जीवन के उत्थान के हितवा। और पतन के मितवा कोन ए? शक, शंका और भ्रांति। तो संगवारी हो, तुमन अपन अपन संगी ला चयन कर लेवा, कोन तुंहर मितवा हे और कोन तुंहर हितवा हे। तो अपन हितवा ला देखा और अपन मितवा ला देखा, ये दूनों को देखे बर। और कई झन, एक झन संगी कहिस, मैं जानत हूँ मोर जीवन में भारी पता नहीं शक हे, शंका हे, भ्रांति में जीवन जीत हूँ, पर मैं कोशिश कोशिश थक गए कि मैं ये जीवन ला कैसे मैं अपन हितवा के संगी में लाऊं, स्वभाव कैसे लाऊं, विश्वासी ले कैसे लाऊं, शांति ले कैसे लाऊं। तो एकर लिए संगी तुमका ना थोड़कन अपन सांस कति लहुटे ल पड़ही। सांस कति नहीं भाई, ससुराल जाए ल नहीं कहत हूँ, अपन सांस कति लहुटे ल पड़ही। का? जब तैं सुबह उठथच, खटिया में रथच, है ना, अउ पैर का जमीन में रखथच, तेकर पहली अपन ना ये डेरी नाक ला बंद कर ले कर, अउ थोड़ा देर तक ये नाक ले सांस ला खींचे कर। कैसे सांस ला खींचे कर? धीरे धीरे भाई, सर्रट ले नहीं, है ना, आराम से। और सांस ला भरे कर पेट में, और पेट में भरे रहे कर, और जब अकबका जात तो वही नाक से सांस ला बाहर जाए दे कर। अच्छा, शुरू शुरू कई झन के नहीं चलय, तो वो कथोकन दिक्कत होथे, तो बाबू 5-10 मिनट तक ले कोशिश ले करबे ना, तो वे सांस ह चले लागही। हाँ, अब जीवन के शुरुआत ला कर ले गा। हाँ, बढ़िया बाहिर भीतर जा, फ्रेश हो ले, अउ 15 मिनट भाई, 15 मिनट तो एक ठो ध्यान का लगाओ। एक प्राणायाम बतात हूँ, अउ एक ध्यान बतात हूँ। का हे? एक सूक्ष्म क्रिया, बड़ सरल हे गा। ये हाथ का अच्छा से गरम कर, हाँ, रगड़, ऐसे, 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 हाँ, ऐसे, हाँ, बढ़िया से एकदम नहवा ले, अच्छा, एकदम गर्मी, हाँ, ऐसे, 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 हाँ, दे, हाँ, ऐसे, ऐसे रगड़ ले, एकदम गरम हो जाथे, देखबे जर जाए तैसे, हाँ, रगड़बे तो ऐसे, ऐसे नहीं रगड़ना है भाई, ऐसे, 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 ऐसे रगड़ना है। अब ऐसे, ऐसे फिर करत रहना है। ये 5 मिनट तक कम से कम भाई एला तोला करना है। एला हम बोलथन ऊर्जा स्नान, है ना। अब 5-7 मिनट तक ऐसे कर ले, कर ले दे, है ना। हाँ, अब देख अब कैसे बनिस। ये जब हो गे, तब अब का करे बर हे हमका ना, ये दोनों नाक से सांस का खींचना है। और सांस ला खींचब, और पेट में जब सांस ला भरबो, तब सूर्य देवता के कल्पना करबो, मोर माथा में दिखत हे कहिके, देलंग दिखत हे कहिके। अब ये सांस ला, दोनों नाक से कैसे सांस ला खींचबो? बड़ अलकरहा बोलत हस गुरुजी। अरे एक ठो एतरी चलथे चाहे देतरी चलथे गा, ये दोनों कति ल के? हाँ भाऊ, दोनों कति ल तोका नाक ले सांस के चलाना है। अब बड़ा आसान है, ये दोनों नाक ला बंद कर दे गा, ये दे, है, अब बंद कर दे, अब अकबकात रहो। तब तक गायत्री मंत्र ला यदि तो बोलना चाहत ह तो बोल ले, नहीं तो तोका मंत्र बोले जरूरत नहीं है। सीधा वो सविता देवता ला ध्यान में लगाए रहो, सूर्य के प्रकाश तोर माथा में दिखत रहे, ये दोनों नाक ला बंद कर दे रहो वैसे, और अंदर के जिन गुदा मार्ग होथे, उन से खींच दे रहो वैसे ऊपर कति, लॉक पूरा ताला बंद हो जा रहा है। अब अकबकात हे, अकबकात हे अंदर ह, और ओती सूर्य का देखत हे। अब नाक ला जब छोड़बे, त हाँ, सांस लेहे बर जीव व्याकुल हे, एकदम व्याकुल हो गे। अब फेर खिंचा गे दे सांस, अब फेर बंद कर दे। अब बंद करे के बाद फेर वही सूर्य देवता ल देखत रहो। अब फेर अकबकात ले बंद कर रहा भाई, पूरा अकबका जाए, कान नाक ऐसे एकदम, बाप रे, जीव ह चल दे, कैसे लगे लागिस। हाँ, तो फेर अब तो हाँ, ऐसे खींचबे, मुंह से मत लेबे सांस संगवारी। ये जिन प्राणायाम है और ध्यान, एला आप 15 मिनट शुरू में करा, है ना, 10 मिनट ऊर्जा के स्नान, 5 मिनट तो अनिवार्य है भाई। और ये 15 मिनट आप ये साथ में ध्यान करते हुए, तो आप जीवन में आप देखियो संगवारी हो कि जेन मन के भीतर में तुंहर जेन शंका के कीड़ा हे, वो ह धीरे-धीरे दूर होथे। और शक करे के जेन स्वभाव हे, वो स्वभाव में भी नियंत्रण होथे। और मन में जेन भ्रांति बन गए हे, वो भ्रांति ही दूर होथे। ओकर जगह ला स्वभाव लेथे, ओकर जगह ह विश्वासी ह लेथे, ओकर जगह ह शांति के लेथे, पतन के जगह ह उत्थान के लेथे। अब यह एक दिन के काम नो हे भाई, ये कोई में जादू के छड़ी वाला नो हे ना। ये ला भाई कम से कम साल भर के लगथे। वो साल भर में ना तो जीवन में पूरा पलटी मार दे, देखबे ना तो रोज के रोज कर, सुबह शाम, सुबह शाम, सुबह शाम, आधा घंटा में देख। अउ यदि तुमन का कहूँ अच्छा लग जाए तो भाई, ऐसे हे कि हमन गायत्री मंत्र बोलथन, नाम गायत्री हे, पर वो शक्ति के मंत्र हे, वो जीवन का ना उत्थान के दिशा में ले जाए वाला मंत्र हे। का मंत्र हे? एक भावना हे, एक प्रार्थना हे, एक प्रार्थना हे कि हम जब उस कल्याण स्वरूप सूर्य देवता ला, सविता देवता ला अपन जीवन म उतारे बर बोलथन कि मोर ते जीवन म आ जा, तो अंधियारा हे तेन छंट जाहय। जब उजाला हो जाहय, तो अंधियार के गुण हे शक करना, अंधियार के गुण हे शंका करना, अंधियार के गुण हे भ्रांति करना, अंधियार के गुण हे लंपटाई करना, अंधियार के गुण हे चोरी छिनारी करना, अंधियार के गुण हे घृणा करना, अंधियार के गुण हे जलन करना। तो ये जतका अंधियार के गुण हे, वो मोर जीवन से चले जाए अउ मोर जीवन में प्रकाश आ जाए। और जैसे प्रकाश आहे, तो स्वभाव अच्छा हो जाए, मन में विश्वास आ जाए, जीवन में शांति आ जाए, जीवन में आनंद आ जाए, जीवन में खुशी आ जाए, तो जीवन उत्थान के ओर चले जाए। तो ओतकेच बर तो गायत्री मंत्र के बोलथन गा, तो बोलना नहीं, ओला देखना हे, ओकर भाव का समझना हे, समझ के जीवन में उतारना हे। तो संगी संगवारी हो, आज के हमार गोठ बात यही होइस कि जीवन के 3D का, जीवन के 3D से सुधार लेवा, 3D शक, शंका और भ्रांति के जगह म स्वभाव, विश्वासी और शांति के ले आवा, तो पतन के जो मितवा हे, ओकर जगह म उत्थान के हितवा आपके जीवन म आहे और जीवन बहुत मजा हो जाए। और फिर मिलबो, तब तक के खेत खार के रोपा लगाई चलत हे और धान का हमार श्रमिक भाई मन, हमार किसान भाई मन सब धान के लगात हे। आपो के धान के रोपा ओपा लग गइस होहय, तो रोपा, जीवन के रोपा लगाए के पहली देख लेहा कि ओ आपके खेत म, जीवन के खेत म कहीं शक, शंका और भ्रांति के बड़े-बड़े बीमारी तो नहीं हे, नहीं तो वही बीमारी म थरहा खोंचा जाए, तो फिर आपके धान म, आपके DNA म फिर वो शक, शंका और भ्रांति ह घुसर जाए। तो धान के रोपा लगाए के पहली और जीवन के रोपा लगाए के पहली अब थोड़ा सा एकर देख ताक लिही भाई। तब तक के लिए राम राम, जय जोहार। ए वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, बेल की घंटी दबावा। बाद में मिला।